हे जी केहू बाई गाँव महला में होई माला लेके खाड़ बानी अभी डाल देव गाला में। ए हलो रे केहू बा हो। ए सखी हई के गाला फार फार के चिल्लाता रे। हाँ सखी चल देखा जाता। के डिबिया हो कहे के जुटले बड़ा मीडिया हो। ए कैमरामैन तनी फोकस करें के मुंह पे। अरे हाथ लगे सेनर के डिबिया हो कहे के जुटले बड़ा मीडिया हो। ए हीरो का विपद पड़ल बा। ए आई जब बियाह करे खातिर लड़का घूमता दिल्ली में सुपरवाइजर है 22,375 रुपए महीना बा। और का बा बट पटन मकान गाँव घर दलान तू गोटा बरुबा बानी सावर बाकी हमारा में पावर बा बानी सावर बाकी हमारा में पावर बा। ए आई जब बियाह करे खातिर हो अपन धनिया के रनिया जैसन सजाही दे ताजमहल राजमहल सब बनवाही दे। आहो आहो फिर कहताड़ा झूठा ही बड़े बड़े हो। इतना जे रोहित लइके मिलत खड़े खड़े हो। बुझाइल और का बता लगे। कूलर बा एसी बा घरे फ्रिज बा 2 बीघा खेत बा। औरी बट पटन मकान गाँव घर दलान तू गोटा बरुबा बानी सावर बाकी हमारा में पावर बा बानी सावर बाकी हमारा में पावर बा। शादी सुना सीजन चालू बा दुल्हा में अंकुश साहबाला में लहलू बा। अरे अरे कुछ बोलो नहीं के कॉमन सेंस हो। अभी न डहाई बॉडी देखले कोई से दी लाइसेंस हो। हाथ का धोरा निकाना पर चढ़ गुलो। आई जा केहू बियाह खातिर लड़ाई तो का हमारे लिए बियाह कर सकत है जा बहुत बढ़िया आदमी है। कोई बात निकली जा घर ले बहरी भैया बाटे बहुत जमीन एगो के कमसीन कोनी छावर बा बानी सावर बाकी हमारा में पावर बा बानी सावर बाकी हमारा में पावर बा। कोई ना का बियाह करी हमारा लिए बुझा तक हम का मरो दादा हे भगवान।